ॐ श्री महालक्ष्मी नमः। ब्रह्मं च वैष्णवीं भद्रां इन्दिरां च चतुर्भुजां त्रिनेत्रां च त्रिशूलां च पद्माचक्रगदाधरां दिव्यमहिषीम् अखिलजगन्मातरम् अस्मद्मातरं मार्तशरण्यम् अन्यन्यां शरणं अहं प्रपद्ये। प्रथमे त्र्यम्बके गौरी द्वितीये वैष्णवी तथा तृतीये कमला प्रोक्ते चतुर्थे लोकसुन्दरी पञ्चमे विष्णुपत्नीं च षष्ठे वैष्णवी तथा सप्तमे च वरारोहे अष्टमे वरदायिनी लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरीं दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरां श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरां त्वां त्रैलोक्यकुटुम्बिनीं सरसिजां वन्दे मुकुन्दप्रियां शुद्धलक्ष्मीर्मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मीं सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मीश्च प्रसन्न भव सर्वदा। वराङ्कुशोपाशभापीति मुद्राः करैर्वहन्तीं कपटासनस्तां भालार्ककोटिप्रतिभां त्रिनेत्राः भजेऽहमम्बां जगदीश्वरीं तां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते। महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयातु।